सुनार ने, लेकिन धम्मन सुनार जानी जोर को नहीं पकड़ पाया, उल्टा आप ही खुद में खुद लुटपिट कर बैठ जाता है। वहीं अदली खां का दरोगा, उसने स्वयं में बीड़ा उठाया कि किसी के बस की बात नहीं, जानी चोर को पकड़ेगा तो सिर्फ ये दरोगा ही पकड़ सकता है। जानी चोर ने पता लगा कि जो अदली खां का दरोगा है, उसने बीड़ा उठाया है कि तुझे पकड़ेगा। उसने पता लगाया कि ये जो दरोगा है किस तरह का, इसका नेचर कैसा है। पता लगाया कि बड़ा आशिक मिजाज आदमी है। जानी चोर को बस इतना सा पॉइंट ही ठा जाता है। जानी चोर ने एक जनाना भेष बनाया और जनाना भेष बना के जिधर दरोगा अपनी ड्यूटी पर था, उसके सामने के एक बार इधर निकल गया और एक बार इधर। बस इतना ही था कि दरोगा पीछे पीछे हो लिया, आगे आगे जानी चोर। और यहाँ का हवाला हरियाणा के बड़े सुप्रसिद्ध शिरोमणि दादा पंडित लक्ष्मी चंद जी की बड़ी सुंदर सी लाइन लिखी हुई, क्या लिखी है, सुनिएगा। हेलो। बोला रे बेवारस की, ढाल फिरे ए रे तू कौन कड़े तै आगी। हे रे चालण आली अदा निराली, मेरा काट कालजा खागी। बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े तै आगी। चालण आली अदा निराली, मेरा काट कालजा खागी। बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े तै आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। बहुत अच्छे। एक थाली ली जानी चोर ने, कुछ खाने का सामान और ऊपर तै ढाक लिया। दरोगा पीछे पीछे, जानी चोर आगे आगे। जानी चोर का तो जो मकसद था वही था, दरोगा को नहीं पता था। पीछे पीछे हो लिया, दुम हिलाता हुआ न्यू कह दिया, बेरा कोनी के यो अनजान शहर है, कहाँ ते आई है, कहाँ जाना है? इतनी रात में एक अकेली बीरबानी का लिकड़ना ठीक कोन्या। पहली बात का हवाला के लिखा? कैसे? हाँ, हाँ। ए रे मन्ने बता दे प्यारी रे तू, मन्ने बता दे प्यारी रे तू, कौन कड़े तै आई। ए रे छम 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 चाल चले जाणू जल पर के मुर्गाई। और एक आधी बार तेरी नाथ चमक जा, दो आँख्यां में स्याही। तेरा थाली में के लेरी सै तू, किसकी खातर ल्याई? मेरे थाली में के लेरी सै तू, किसकी खातर ल्याई? तेरा नरम कलाई बनी हूर की, नरम कलाई बनी हूर की, किस चालण तै नरमागी। चालण आली अदा निराली, मेरा काट कालजा खागी। भाई सतवीर हलवाई, सतवीर हलवाई जेतपुर से इस रागनी पर खुश होकर के 500 रुपए से हमारी पार्टी का मान और सम्मान कर रहे हैं। भाई का बार बार धन्यवाद, बार बार धन्यवाद। आई। आगे आगे जानी चोर, पीछे पीछे दारोगा। जब जानी चोर तेज तेज पैर रखे तो वो दारोगा भी तेज तेज कदम रखे। दारोगा चलने से मंदा हो जा तो जानी चोर भी चलने से मंदा हो जा। न्यू कहन लाग्या कि सारे शहर में मनादी करा दी गई है कि भई रात के समय में कोई भी किसी के लिए गेट नहीं खोलेगा, क्योंकि जो जानी चोर का शख्स है वो बड़ा ही खतरनाक डाकू है और उसे पकड़ने के लिए मैंने बीड़ा उठाया है। शहर में किसी भी अनजान व्यक्ति का आना मना है। रात के समय में कोई गेट नहीं खोलेगा। तू कहाँ पे आई है, कहाँ जाना है? पीछे पीछे दारोगा क्या कहता है दूसरी बात के लिए। कैसे? ओहो। ए रे आधी रात सी करत ढळगी। आधी रात सी करत ढळगी। इब कौण खड़क खोले से? बेवारस की ढाल फिरे क्यों इधर उधर डोले से? या गुप्ती तेग मार दी दिल में, नरम जिगर छोले से। मन्ने सौ सौ रुक्के मार लिए पर तू एक बै ना बोले से। मन्ने सौ सौ रुक्के मार लिए पर एक बै ना बोले से। आए घूंघट काढ़ खड़ी होगी रे। घूंघट काढ़ खड़ी होगी। किसी हंस के नाड़ हिलागी। चालण आली अदा निराली, मेरा काट कालजा खागी। आए बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े ते आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। और ये 200 रुपए आदरणीय महेंद्र सिंह प्रताप सरपंच के भाई और नांगल उगरा से 200 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। बड़े भाई लीलू राम ठेकेदार टीकला से पहले भी कई बार सम्मान और 200 रुपए और देकर के पार्टी का सम्मान। बड़े भाई रमेश राठी जी पनवाड़ से, ये भी 200 रुपए से इस रागनी पर हमारी पार्टी का मान और सम्मान कर रहे हैं। राठी साहब का भी बार बार धन्यवाद करूंगा, सभी का बार बार धन्यवाद। आइए राजबाला जी। ए रे बेवारस की, बेवारस की ढाल फिरे रे तू। बेवारस की ढाल फिरे। इस दुनिया बीच भरे में ती। इधर उधर डोल रही, क्यों ना एक जगह पे जमे ती। ए रे घोड़ी लक्ष्मी तेग लुगाई, ये बिना मर्द न थमे ती। और तेरी पायल का खुड़का होया ना मींह बरसण ते कहमे ती। ओ तेरी पायल का खुड़का होया ना मींह बरसण ते कहमे ती। हाय तेरे रूप ने आशिक ढक लिया। तेरे रूप ने आशिक ढक लिया। जणो घटा चांद पे छागी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े ते आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। वैसे तो सच्ची बात बताऊं है कि हमारे राजू भाई हैं, राजू जुनेजा जी, एनडीजे के निर्माता। नहीं, नहीं, वो कुछ बात बताऊंगी। वैसे तो ना सच्ची आज तक मेरा किसी से भी वो क्या बोलते हैं 36 का आंकड़ा, अनबन यानी तू तू मैं मैं किसी से भी नहीं है, ना किसी श्रोता में तो और ना किसी कंपनी मालिक हैं जितने भी हैं, मेरे ते सबका व्यवहार बहुत अच्छा है। लेकिन सबसे बढ़िया है हमारे राजू भाई ने अभी सरप्राइज दे रहे थे। हाँ, वो दे रहे थे, लेकिन मुझे पता है उसका क्या मतलब था। अब जो 4 तारीख गई है उसमें भी हमारे छोटे भाई हैं सुरेश गोला जी, आप सभी जानते हैं, और हमारे राजू भाई हैं, एक बहुत बड़ा सरप्राइज दिया, मेरी जिंदगी का बड़ा ही कीमती और एक बड़ा ही यादगार दिन, पूरी लाइफ का जितनी हुई है, आगे का नहीं पता है क्या होना है, लेकिन वो दिन मेरा सबसे खास और स्पेशल दिन था 4 तारीख का। 500 रुपये हमारी जितनी भी कलाकारों ने जो गाया है, सबका मान सम्मान किया। 500 रुपये से और पुरस्कार हमारी टीम के लिए आशीर्वाद के रूप में बड़े भाई राजू जुनेजा की तरफ से तहे दिल से धन्यवाद। बताया कि जानी चौर पे वैसे भी उस माँ भवानी का आशीर्वाद था कि वो जैसा चाहे रूप बदल सकता था। कोई ऐसा छोटा मोटा चोर वैसा नहीं था जानी चोर भी। बड़ी विशेष कृपा थी मालिक की उस पर। बड़ा सुंदर रूप बनाया था, ज्यादा बोले नहीं। उस दरोगा ने किस तरह के प्रश्न करे, थोड़ा हाँ हूँ हूँ में जवाब दे दे, गर्दन हिला के। दरोगा ने बताया, तुझे पता भी है कुछ शहर में क्या हो रहा है? एक बड़ा ही खतरनाक डाकू आया है, आतंकवादी कहते हैं जिसे, और उसे पकड़ने के लिए बीड़ा उठाया है, बदमाशों का पहरा है, हुक्म नहीं है बाहर किसी का भी निकलने के लिए। फिर तू तो औरत है, तुझे क्या दिखा कि रात में मुंह उठाकर चल दी, कहाँ ते आई, कहाँ जाना है? आगा घेर के खड़े हो गए जानी चोर के। बहुत अच्छे। क्या बात है गुरुजी। ए रे बदमाशां का, बदमाशां का पहरा लग रहा, बदमाशां का पहरा लग रहा, हुक्म नहीं जाने का। औरत से तन्ने के ढंग देखा, राह रस्ता पाने का। मैं थानेदार फिरूं गश्त पे इस अदली के थाने का। फिर सारे शहर में रुक्का पड़ रहा उस जानी के आने का। सारे शहर में रुक्का पड़ रहा उस जानी के आने का। फिर लख्मीचंद ने आगा घेरा, लख्मीचंद ने